रुपेंद्र कुमार, गुड मॉर्निंग भाई। मिथिलेश, हाय भाई। लाइक सब्सक्राइब करो जल्दी जल्दी, बाकी झन लाइक करो, के झन देखा तो पता नहीं। महेश, हेलो भाई, लाइक करो, कोई लाइक नहीं करो हो। RKS, good morning. Bhupendra Yadav, क्या कर रहे हो? कुछ नहीं, मुरकू खात हूँ। का करत हस दी? कछु नहीं करत। रख ना। और ओला भी हटा। दिखा दे। चला। चला, मतलब, खा ले। खा डरे संगवारी हो। नीचे कमेंट ह दिखत नहीं है। मोला तो दिखत हे। एक झन लाइक करे हो संगवारी हो, चंद्रकांत निषाद, राम राम भाई। एक झन के बस लाइक आहे, बाकी झन लाइक नहीं करत हो, मोर सब्सक्राइबर हो आप मन और लाइक नहीं करत हो, लाइक करो। मोबाइल कितना परसेंट चार्ज? जल्दी बंद कर। गुड मॉर्निंग। हाँ। हेमंत दास। कहाँ जाते थे? सुंदर केवट, राधे राधे भाई, भाभी मत लिख बहिनी लिख। सोनू, भाभी मत लिख बहिनी लिख। सुंदर, हेलो भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो जितना नया। दीपक, जय श्री राम भाई। लाइक सब्सक्राइब करो जल्दी जल्दी अपन। सुंदर भाई, अपन बहन जी लिखो। मिस्टर संजय सॉस, हेलो भाई। लोकेश्वर साहू, गुड मॉर्निंग भाई। अंकित, जान के का करूँ? अंकित तिवारी व्लॉग्स, शादी होए कि नहीं होए, जान के का करना का चाहता हूँ? मेरी बहन नहीं है। प्रमोद, हाँ भाई। जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब करो। मैं ज़्यादा टाइम के लिए लाइव नहीं आया हूँ, थोड़ा टाइम के लिए बस आया हूँ। हो सके तो 15-20 मिनट बस रहूँ लाइव, बस लाइव हो जाए। और कंफर्म करिस कि नहीं करिस? टिकट कंफर्म है कि नहीं कहा थे? बस पूछे ऐसे ही, हाँ। ए में वो नुकसान हो गया। तुम्हारे गांव के मॉडल रात्रि नहीं है, मॉडल रात्रि दीदी, भिलाई के नीली। नहीं पता भाई। रुपेंद्र ओके कहा दे। भावना, good morning. UP attitude boy, hello. Thanks बहन, मेरे को भाई बोल। अरे, रिजर्वेशन वाला कहा था जी। प्रमोद भाई, आप मन कहाँ से हो? प्रमोद कुमार देवांगन, बताओ। यामिनी, राधे राधे, कितना दिन बाद आए हो यामिनी लाइव में? आप मन कहाँ रहे हो? बिहार से हो ना? मैं भिलाई से हूँ, बिहार से आप मन हो शायद। अंकित, प्रकाश, हेलो भाई। शादी होए कि नहीं होए, जान के करूँ का आप मन? टाइम नहीं मिल पाता दीदी, आने जाने में टाइम निकल जाता है। अच्छा। मोनू भाई, हेलो। योगी, ऐसे कोई कमेंट करही त बताबे दीदी। कल योगी ना, बहुत ज्यादा कमेंट आ रही। निकलूंगी घर से। अच्छा, हाँ। राम राम चंद्र प्रकाश भाई, गुड मॉर्निंग कहा थे यामिनी बहन आप मन ला। शादी वाले के तो जवाब नहीं दो और भाभी बोली ओकर जवाब नहीं दो। शंकर भाई, डॉन नंबर लाइव से निकल जा भाई। शंकर भाई, हेलो, गुड मॉर्निंग। श्री हरि तिवारी गुड, राम राम भाई। मनोज हेलो। हम भी आज भिलाई में, भिलाई में कहाँ पास हो? हम भिलाई से भी दूर के जाने वाला हन। मणिकांत ब्यूटीफुल कहात, का भाई, हमन के बहन नहीं? योगेश निषाद, जय श्री राम दीदी कहा, जय श्री राम भाई। परमेशी गुड मॉर्निंग। नया आलम, अपन मोनू, अपन भी निकल जाओ भाई। It's Arpit Thakur, हेलो भाई। मिसेस ममता मिश्रा, हेलो, राम राम, हर हर महादेव। देख कर क्या लगता है, कुत्ता लोग कुछ भी बोल देते हैं, कहा तो कुत्ता लोग। यामिनी इतना दिन बाद लाइव में से। कहाँ रहे यामिनी, बड़ दिन बाद आए सो। भूपेंद्र, गुड मॉर्निंग भाई, मैं रायपुर से हूँ, कहा तो ओम प्रकाश, आप मन ही शायद पूछे रहो शादी के, हमें भी सपोर्ट करो बहन। मिसेज ममता मिश्रा, ममता अपन कहाँ से हो, कौन गाँव के हो, बताओ। शायद अपन के शादी हो गई से लगत है, तो अपन दीदी बोलो अपन, बताओ दीदी कहाँ से हो अपन। सुशांत, नेहरू नगर, नेहरू नगर आए हो भिलाई कहा था। सब्सक्राइब कर दो दीदी कहा थे। जय चौहान, कहाँ से हो भाई, आप कहाँ से हो? नरेंद्र, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। हेलो बड़े दीदी प्राण। खुश रहा यामिनी। पंकज भाई, हेलो। जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब करो। चालू करना, आवाज बंद करो। कम करना। आधा माथे पता है, ते दिखत हो, नहीं दिखत हो, आधा है, कैप्चर करथे तो मोबाइल में देख के देख। लाडो कहाँ है दी? लाडो हा अपन घूमत हे एती ओती। कौन सा वीडियो बनाते हो आप? ब्लॉगिंग, ब्लॉगिंग भाई, ब्लॉगिंग, डेली रूटीन। अरे यार, कितनी बेचारी। विजिट चैनल, लाइक सब्सक्राइब करो। तो गाइस, लाइव से निकल भाई थे हम। Time out. बताओ। नंदू निषाद, जयराम भाई। कम नहीं होय आवाज का चीज भाई? भिलाई रायपुर सीजी, हाव, दुर्ग वाले। चैनल में जाके देखना भैया लोग, कौन सा वीडियो है उसका। हाव। मनीष साहू, लाइव से निकल जा भाई, ते काम नहीं तो। आप कहाँ से हो अपी? भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो? रंजन यादव, हेलो। टेक्निकल भाई, हेलो। जय श्री राम मयंक भाई, जवाब नहीं दे रहे हो। राधा ब्लॉग्स, आप मन कहाँ से ब्लॉगर? पता नहीं, राधा ब्लॉगर, आप मन कहाँ से हो, बताओ। मैं जा रही हूँ, बाय कहा। ठीक है यामिनी। यामिनी क्या काम बुता? यामिनी पढ़ाई करत हे और अभी ओकर शायद नहीं पता, बिजी है पढ़ाई में। सब बने बने। योगेश भाई, हाँ बने बने। कुणाल, हेलो, कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ। अम्मा कहाँ गए? पूजा करत हैं। संजू भाई, लाइव से निकल जाता हुआ। विनोद, नमस्ते भाई। जय श्री राम मयंक साहू। आपका नाम अपी? मुस्कान निषाद। ए भाई बहन हो दी, ए ब्लॉग ना अभी मैं नहीं डालूँ कि भाई बहन हन, फिर बाद में ही डालूँ। राखी में बोले रहूँ, लेकिन मोर चैनल में व्यू नहीं जाते बिल्कुल भी, तो मैं अभी रिवील नहीं करूँ कि मैं कितना भाई बहन हन और कहाँ रहती हूँ। Hello sister, good morning. Good morning भाई डिकू। पाँव परत हूँ गा, कहाथे आओ कुछ। डिकू राधे राधे, मनोज राधे राधे। Nice looking sister, thank you. खाना खा लिए? क्या सब्जी खाई हो? का सब्जी? गोभी आलू बने हे हमर यहाँ, और गोभी के साथ का बने नहीं पता, लेकिन मैं तो रोटी सब्जी नहीं खाए हूँ आज, चाउमीन बनाए रहूँ तो चाउमीन खा हूँ। और बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। सलाम वालेकुम रवि, हेलो भाई, नमस्ते। महेश भाई, हमन सब ठीक है, आपन बताओ कैसे हो? हिंदू हो या मुसलमान? हिंदू। मुसलमान हे, अप्पी बोले मतलब बहन ही बोलथे, अप्पी के मतलब बड़े बहन या छोटे बहन, अप्पी मतलब बड़े ही बहन होथे। तो मैं समझ गई हूँ, काबर हमर घर के सामने में ना मुसलमान मन रथे। तो हम तो आज मटर और आलू खाए हैं। वाओ, राम कुमार, हेलो भाई, स्वागत है अपन के। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। रवि, सलाम वालेकुम भाभी बोलो। भाई नमस्ते रवि कुमार, सलाम वालेकुम नहीं बोल सकूँ, बोल दे, बोल के बता दे भले, लेकिन नमस्ते बोलते हैं, ठीक। और बहन जी बोलो। प्रमील, हेलो भाई। बाकी झन लाइक करो, लाइक सब्सक्राइब करो। आपका सूरज, जय श्री राम भाई। लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। हम तो आज चिकन और पूरी खाए हैं। चिकन और पूरी कौन खाते हैं? लेकिन ना, होली के त्योहार में इसे खा लेते हैं। पैसा मिलता, पैसा नहीं मिले भाई लाइक करे से। ये आप मन के सोच है, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगत होही या तो मोर बात अच्छा लगत होही त लाइक करो, ठीक। ओम प्रकाश साहू, आप मन ला बोलत हूँ। आशीष कुमार, हेलो भाई। पवन, हेलो भाई। का करत हस? कुछ नहीं करत हूँ भाई, बैठे हूँ। करम धाम, राम राम भाई। आप अल्लाह को मानती हो भाभी? मैं हिंदू हूँ भाई। भूपेंद्र कुमार, फिर मिलेंगे। ओके भाई, कहाँ जात हो आप मन? कहाँ जात हो बताओ। हेलो, शिव कुमार निषाद भाई, कहाँ से आप मन बताओ। हेलो दीदी, हमारे घर में ना मिर्चा का चटनी बना है, तुम्हारे घर का साग? हमारे घर का साग गोभी आलू बने हैं। याद काबर नहीं आत पता है, मैं आज खाए नहीं हूँ, मैं सिर्फ चाउमीन बनाए हूँ, चाउमीन खाए हूँ। का करत हो? कुछ नहीं, का करत हो? घर में रहता हूँ भाई, सिलाई करती हूँ। रागेश्वर, का सब? साग की साग पूछत हो भाई, का सब खाए हस वो? का साग खाए हस वो? मैं चाउमीन खा हूँ। बेस्ट ऑफ भारत, नमस्ते भाई, मस्त नाम रखे हो आप मन। करम धान, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। राम कुमार कनवर 003, मोला भी सपोर्ट कर लेबे दीदी। कहाँ के हस भाई, कौन गांव के हस? रुपेंद्र सर आ गए जी, कहा था। हाँ भाई, ठीक है, शाम को शायद लाइव आहूँ, लेकिन आहूँ तो 7 बजे के बाद आहूँ। राज यादव, लाइव से निकल जा भाई। हम तो रोज खाथन नॉनवेज खाथन। हमन भी खाथन, लेकिन रोज वाले नहीं खा सकन। हाँ, वतन। चिकन खाथो का आप मन? हाँ, खाथन। दीक्षा बहन, कितना दिन बाद आहो, ऐसे लगत, पता है, लाइव में नहीं आत रहो। हेलो मुस्कान, कैसे हस? मैं बने हों बहन, अपन कैसे हो, बताओ। भिलाई में कहाँ से हो? एंड निक व्लॉग्स, नहीं बता सकों भिलाई में कहाँ से हो, आप मन बताओ कहाँ से हो। भूषण पटेल, हेलो। कोरबा सीजी, कोरबा से ना ओम प्रकाश देखथे, कोरबा में कहाँ से हस भाई, जगह के नाम बता। भूपेंद्र ओके कहाथे। दीदी, ते मेकअप में खतरनाक दिखथस, तारीफ करत हस कि का करत हस भाई? चंद्रकांत निशांत। राज यादव रोगा का। दीक्षा बहन, आप मन ला याद करत रहूँ। पता है, कल के लाइव में ना मैं बोले भी हूँ, पता है, इतना अजीब अजीब इंसान मन आ रहिस हे ना। अगर दीक्षा बहन रहतिस ना, तो पक्का गाली बकतिस। छत्तीसगढ़ में जो मुंह से गाली निकलथे ना, फर्स्ट गाली यही सब निकलथे ना, तो वो सब गाली पक्का बोलतिस ऐसे करके। संजू, क्या करते हो? मैं सिलाई करथों भाई, ब्लॉगिंग करथों। मिस्टर संदीप, हेलो भाई। संतोष मरकाम, ऐसे लाइव आके क्या करते हो? मैं का करत हूँ भाई, बता। मैं बैठ के बात करत हूँ, ते मोर कैसे पूछत हस? भिलाई वाली मैडम ला नमस्कार। हाँ, नमस्कार। अजय, आप कहाँ से? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। संतोष मरकाम, पढ़ाई लिखाई करा करो। ते पहले खुद पढ़ाई लिखाई कर ले, तोर बहन ला संभाल ले। संतोष, तू लाइव ज्वाइन हाव करता क्यों है? एकर बर गाली देना रहिस बहन। कल एक झन गाली, खूब गाली बकिस, पता है, लाइव में कमेंट में ना, तो फिर लाइव से भाग गिस। सुनील पटेल, हाय मैडम। हेलो भाई। मोहम्मद शकीर हुसैन, भाई अपन कहाँ से हो मोहम्मद, बताओ। डीके साहू, वैसे कहाँ के हस नोनी? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। दीक्षा अपन पति के गुस्सा ला ऊपर उतारत हे। कोई एकर ऊपर नहीं उतारत हे भाई, ओ मोर बहन हे, समझो, मोर बड़े बहन हे, तो ओ हा ना लाइव में कोई भी बहन ला बोलही ना, तो कमेंट के जवाब देथे, और आप मन ओला कुछ गलत मत बोलो। एएस राज, यहाँ पे शादी के प्रचार नहीं चलत हे कि हाँ, हमें पसंद है, ऐसे बोलत हे। चल, लाइव से निकल यहाँ से। हिरेंद्र राठौर, हेलो। अजय, आप मोर शादी होए कि नहीं होए, जान के करहू का आप मन? मैं उड़ीसा से हूँ कहाथे, अच्छा। हम सबसे बातें करते हैं लाइव आकर, अच्छा अच्छा कमेंट किया करो। हाँ। त का सगा आव, निषाद के मटरा जब। ओम प्रकाश, ते सुन, मोर हस्बैंड इतना अच्छा है कि मैं जितना तारीफ करूं कम है। ओम प्रकाश के 0% भी नहीं हो सके कोई, पता है, ऐसे ऐसे पूछथे। आज योगी के पता नहीं है, योगी ला मैं ब्लॉक कर दूँ, पता है कि टाइम आउट कर, पता नहीं मोला, लेकिन ना वो लाइव नहीं आ सके। बहुत सुनाए तो हन हमन तरीका से, ओकर बाद तो चल रहा अंधेर। रुको तो एक कनिक, 1 मिनट। संगवारी हो, मैं लाइव ऑफ करत हूँ। लाइक सब्सक्राइब करके जाओ संगवारी हो। बस। हाँ, कुछ नहीं कहेंगे, बस आपके बारे में जानना था। आप मन मोर बारे में जानना है तो मोर यूट्यूब चैनल में बने रहो, ब्लॉग ला देखत रहो, फिर मोर बारे में जान जाओ। और मोर शादी होए है कि नहीं होए है, वहू ल जान जाओ। मोर मोबाइल दे। यहाँ लिपस्टिक के प्रचार नहीं चला तो देख ना, ऐसे ऐसे कमेंट करथे ना। 2 दिन से मोर कमेंट के रिप्लाई नहीं करत हे। मुस्कान बहन, तुमन मत बोलिहा कि कैसे भाई लाइव में नहीं आ अजय सकते। तोर बहिनी बेटी। कैसे रिप्लाई नहीं करत हे? अजय भाई, यहाँ अपन बहन बेटी जितना भी हो, शादी वादी कराओ। ओम प्रकाश भाई, हेलो। बाय बोल दिस, हेलो बोले, ओला जवाब मिल गिस त बाय बोल दिस। मैं कुछ बोलने वाला नहीं ओकर लिए। चलो, मैं आज लाइव ऑफ करत हूँ, मोला कहीं जाना है और 20 मिनट हो गए लाइव आए और शाम को 7 बजे के बाद लाइव आहूँ। मुस्कान, कहाँ से हो? रोशन निषाद, मैं भिलाई से हूँ। क्या हुआ अचानक से? अचानक से कुछ नहीं हुआ भाई, सुबह से प्लान है कि हमला कहीं जाना है और ना मैं रेडी होके बैठा हूँ कि मोला ऐसे जाना है, तो ओकर वजह से टाइम लगी करके बोलिस ना, तो मैं लाइव आ गई हूँ। दीक्षा बहन, चंद्र प्रकाश बहन, ओम, आप तीनों को मैं बोलत हूँ कि मैं लाइव से अभी हटत हूँ, शाम को 7 बजे लाइव में आहूँ, तब आप मन आहू। ठीक, मोला लगी दीक्षा बहन गुस्सा हो गया ऐसा करके, और अगर अभी मैं नहीं जाऊँ तो मोर मम्मी गुस्सा हो जाएगी, तो मोला नीचे जाए लगी। शाम के बजे लाइव, शाम को 7 बजे के बाद ही आहूँ, खाना बनाए के बाद। ठीक, तो अभी के लिए बाय बाय, राधे राधे, गुड मॉर्निंग।